अगर आप भी चाहते हैं कि मां जानकी सीरीज का वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। मां जानकी सीरीज प्रेजेंट्स डीजे चंदन शर्मा डीजे चंदन शर्मा डीजे चंदन शर्मा डीजे चंदन शर्मा। नमी आवेला मन हसावेला सबे घरवा में कलचा रखावेला कहीं दूही चमेली ना पसंद पड़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े सबे घरवा में कलचा रखावेला कहीं दूही चमेली ना पसंद पड़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के डीजे चंदन शर्मा चंदन शर्मा चंदन शर्मा शुद्ध गैया के घिउआ मंगाइबू हम नव जोड़ा पुड़िया बनाइबू नरियल चुनरी के संगे हम ललकी चेनुरिया चढ़ाइबू शुद्ध गैया के घिउआ मंगाइबू हम नव जोड़ा पुड़िया बनाइबू नरियल चुनरी के संगे हम ललकी चेनुरिया चढ़ाइबू उनका लाचन लगे काहे निमिये करे माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के चंदन शर्मा डीजे चंदन शर्मा डीजे चंदन शर्मा डीजे चंदन शर्मा। नमी में सबके हो जाता यथ पंकज के कुछ न बुझाता बपुआ बनले बागारी थावे जाएला सब बिटोराता नमी में सबके हो जाता यथ पंकज के कुछ न बुझाता बपुआ बनले बागारी थावे जाएला सब बिटोराता प्रिय प्रेम न हमरो कहल करे माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े नमी आवेला मन हसावेला सबे घरवा में कलचा रखावेला कहे दूही चमेली ना पसंद पड़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के अरहुलवे चढ़े माई के 7546035256